अउ माता जी के जो वीडियो ला देखेन तो उत्सुकता लगिस कि पंडवानी के कार्यक्रम ला महूँ अइसने गातेंव, वइसे महूँ ला शौक लगिस। माता जी से, पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई, माता जी से यही प्रेरणा सीखेन कि वो ह नारी ला, नारी शक्ति ला आगे बढ़ाना और ये समाज के ऊंच नीच भेदभाव ला मिटा करके अपन जो कथा चलथे, त हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों में चलथे। हाँ, अब प्रायः बाहर में जात हन, उत्तर प्रदेश, जैसे कि हमन गे रहे हन, वहाँ 5 दिन के। पंडवानी गायिका श्रीमती मीना साहू। मैं 13 साल की उम्र से पंडवानी गा रही हूँ और 60-64 साल की उम्र है और मैं तीजन बाई को गुरु मानती हूँ और उसके साथ हर आज हम गनियारी में पहुँचे हैं। पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई जी के आज अंतिम कार्यक्रम है और ये में पूरा तमाम कलाकार देश विदेश से और राज्य से भी कलाकार के संगे संग राजनेता, अभिनेता के साथ पूरा छत्तीसगढ़ के लोक कला जगत के कलाकार मन आज उमड़े हे, पूरा भीड़ आए हे। वही क्रम में हम सबके बीच में उपस्थित हे दीदी, जय जोहार। जय जोहार। आपके शुभ नाम, आप अपन पूरा परिचय दो। मैं पंडवानी गायिका पुष्पा निषाद, भाटापारा, कौशलपुर से। जी। तो दीदी, हम ये जानना चाहत हन, आप तीजन बाई से का प्रेरणा सीखे हव? माता जी से, पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई, माता जी से यही प्रेरणा सीखेन कि वो ह नारी ला, नारी शक्ति ला आगे बढ़ाना और ये समाज के ऊंच नीच भेदभाव ला मिटा करके अपन जीवन में आगे बढ़िस, यही प्रेरणा मिलिस। हाँ। आपके मन में ये कैसे ख्याल आइस कि महूँ हा जैसे तीजन बाई टाइप से मैं पंडवानी गाहूँ, ऐसे करके, कैसे टाइप से आपके मन में? माता जी के जो वीडियो ला देखेन तो उत्सुकता लगिस कि पंडवानी के कार्यक्रम ला महूँ अइसने गातेंव, वइसे महूँ ला शौक लगिस। हाँ। तो आप ला कतेक दिन होगे कि पंडवानी के जगत में आप ला कदम रखे, कतेक साल होगे? 5-7 साल होगे। अभी तक से आप मन हा कहाँ-कहाँ प्रस्तुति दे हो देश, मतलब राज्य में? राज्य में तो कई जगह, राजिम हेवय और उड़ीसा हेवय, अलग-अलग जिला में हेवय। हाँ। अभी एक आध बारी जैसे कि आप ला ये विदेश जाए के मौका मिले कि नहीं मिले? मतलब विदेश जाए के मौका मिले कि नहीं मिले? अभी तो विदेश जाए के मौका नहीं मिले हे। उत्तर प्रदेश गे रहेन, खेरिया गांव, बांदा जिला। अच्छा। हाँ, वहाँ 5 दिन के पंडवानी रहिस हे। हाँ, वहाँ गे रहेन, हमन ला बुलाए गे रहिस हे। भाटापारा से हमर विदाई करिस उत्तर प्रदेश, खेरिया गांव, बांदा जिला के लिए। 5 दिन के रहिस वहाँ के पंडवानी के कार्यक्रम। दीदी, हमन छत्तीसगढ़िया हरन अउ आप मन भी पंडवानी ला छत्तीसगढ़ी में प्रस्तुति करथो, त जैसे हमर राज्य से, हमर छत्तीसगढ़ से अलग जगह आप जाथो, त ओला कैसे टाइप से प्रस्तुति करथो आप, छत्तीसगढ़ी में कि हिंदी में? उत्तर प्रदेश बांदा जिला में गे रहेन, तो वहाँ तो हिंदी में ही प्रस्तुत करेन। हाँ, हिंदी में। हाँ। और जैसे कई जगह, मतलब, हिंदी में भी प्रस्तुति करथो तो समझ जाथे। हाँ, समझ जाथे। और वैसे भी तो पंडवानी के जो कथा चलथे, तो हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों में चलथे। हाँ, और प्रायः बाहर में जात हन, उत्तर प्रदेश, जैसे कि हमन गे रहे हन, वहाँ 5 दिन के रहिस हे, तो वहाँ हिंदी में ही प्रस्तुत करत रहेन, और जो गायन हे, कथा हिंदी में और गायन छत्तीसगढ़ी में। दीदी, हम ये जानना चाहत हन कि जैसे आजकल के नोनी बाबू या कोनो कलाकार मन ह, जेन मन ह एक पंडवानी के क्षेत्र में आना चाहे, ओला का संदेश देना चाहो? यही संदेश देना चाहत हन, जो पंडवानी के जो कार्यक्रम हे, एमा अतका गुण हे और एमा संस्कार हे, एमा संस्कार हे और संस्कार ला देखते हुए हमन ला आगे बढ़ना हे। भाई, हम अपन संस्कार में चलबो तो हमर नोनी बाबू मन संस्कार में चली। हाँ। आप हमारे चैनल में आओ, समय देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। सही बात है, कला और कलाकार, कला के माध्यम से कलाकार अजर अमर हो जाथे। संगवारी हो, कला एक साधना हरे, कलाकार एक साधक हे, तपस्वी हे। जैसे जैसे वो ह तपस्या करही, जितना ज्यादा परेशानी उठाही और बिना परेशानी के सामना उठाए बिना कोनो चमके नहीं, ये होथे। और एक दिन ऐसे परेशानी ही आज ओकर लिए ये जीवन भले रहे या न रहे, ये शरीर रहे या न रहे, लेकिन वो कलाकार अजर अमर हो जाथे। हम सबके बीच में डॉक्टर पद्म विभूषण दीदी डॉक्टर तीजन बाई हम सबके बीच में आज नहीं है, लेकिन सबके दिल में राज करत हे, वो अजर अमर हे। दीदी ला भावभीनी श्रद्धांजलि नमन करत हन। बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज डॉक्टर पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई के आखिरी कार्यक्रम में, नाहवन कार्यक्रम में पूरा तमाम राज्य, जिला से लेकर के राजनेता, अभिनेता, कलाकार मन पूरा जुरिया हे। गनियारी गांव में आज ओकर अंतिम कार्यक्रम होथे, नाहवन कार्यक्रम हे, दसगात्र कार्यक्रम हे, अउ ओला श्रद्धांजलि, भावांजलि, पुष्पांजलि अर्पित करे बर सब झन आए हे संगवारी हो। हम सबके बीच में हमर चैनल में आए दीदी, दीदी प्रणाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पंडवानी गायिका श्रीमती मीना साहू। मैं 13 साल की उम्र से पंडवानी गा रही हूँ और 60-64 साल की उम्र है और मैं तीजन बाई को गुरु मानती हूँ और उसके साथ हर प्रांत प्रोग्राम देने गई हूँ। एक एक महीने के प्रोग्राम देने में कभी इलाहाबाद जोन से, तो कभी पटियाला जोन से, तो कभी दिल्ली से, तो कभी नागपुर जोन से, तो कभी कंचल जोन कलकत्ता से, कई जगह ओकर साथ में प्रोग्राम दे हूँ। पर्वती पर्व में गाए हूँ, महिला गायन में गाए हूँ और बहुत ज़्यादा प्रोग्राम दे हूँ। और अभी मैं दो तीन ठो ओकर कार्यक्रम ला भी दे हूँ। अभी दुबई से डायरेक्टर आ रहिस हे, बॉम्बे से, त ओकर थोड़ा से बचे रहिस तेकर शूटिंग करे हूँ। ओकर बाद ओकर एक ठन कैसेट अउ बनवाए हूँ। अब मैं अभी 17 तारीख को भोपाल जा रही हूँ और 17 तारीख के भोपाल जो तीजन बाई के कैसेट बचे हे, ओला पूरा करे बर 10-12 दिन के लिए मैं जात हूँ। और ओला मैं गुरु माना, ये मोर परिचय है। ग्राम रनचिरई में रथों, थाना रनचिरई, और प्रोग्राम देवत हूँ। तो आज मैं तीजन बाई के अंतिम दाह संस्कार में तो आए रहे हूँ, लेकिन अंतिम दसगात्र में अउ ओला केवल श्रद्धांजलि दे बर आए हूँ। ओकर आत्मा ल भगवान शांति प्रदान करे। भगवान से ही प्रार्थना है कि मोर गुरु तीजन बाई ला भगवान हमेशा अपन चरण में जगह दे। वो मोर डहन ले आत्मा से श्रद्धांजलि है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सही बात है। ये जीव, ये देह तो नाशवान है संगवारी हो, जीव अजर अमर हे और जीवात्मा परमात्मा के ही अंश हरे और परमात्मा के ही अंश परमात्मा में विलीन हो जाथे। वैसे ही आज डॉक्टर तीजन बाई हम सबके बीच में नहीं है, परमात्मा ओला अपन चरण शरण में स्थान दे। ओम शांति ओम। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय।